हुआ तो सिंध समूरी सोन आहे पर हथ जो हुनर भी कंहिं खां घटि न आहे। नवाबाद वासी पोरियत मोहम्मद रमज़ान हथ जे हुनर सां पंहिंजे बचन जो पेट पाले थो। रिपोर्ट करियो आहे मोतीराम। हूअं त सिंध समूरी सूं आहे पर हथ जो हुनर भी कंहिंसां घटि न आहे। नवाबाद वासी चाचो मोहम्मद रमज़ान कुंभर पंहिंजे हथ जे हुनर सां पंहिंजे बचन जो गुज़र सफ़र करे थो। असांजो हुनर ही मिट्टी जो सुनत आहे। असांजे भत पोट असां माना हिकिड़ो ॼणो कमु कंदो हो त असां 100 ॼणा खंदासीं। हींअर असीं 100 ॼणा करूं त पूरी कोन पई। असांजे पर्दा ॾाह जो कमु कंदा पर हींअर रबड़ दा हिननि जो मान वियो हलियो। उन जे करे असां माण्हुनि हींअर कमु छॾे ॾिनो आहे। को पघार ते विया, को कंहिं गाॾियुनि ते विया, को किथे विया। हिननि माण्हुनि इन महांगाई जे करे छॾे ॾिनो। हाणे आऊं हींअर ॾिस हलायो आहे त मुंहिंजी कहिड़ी हालति आहे। हिते केरु कमु करे सघंदो। सभु बिना मुख जो कमु आहे। हिन में हिकिड़े दिले में 3 ॾींहं लॻंदा। 15-16 साल खां जेको कमु करे पियो मगर छा आहे त इन जो को वैल्यू न रहियो आहे। अॻे हिकिड़ो ॼणो हिते चक ते कमाईंदो 100 भाती खाईंदा हुआ। हींअर घर जा भाती 100 करनि था कमु पर पूरी कोन थी थिए छो त हींअर महांगाई जो दौरु आहे। हींअर हिन जी को अहमियत कोन्हे। अहमियत इन जे करे कोन्हे इन में प्लास्टिक जा थालियूं अची वियूं आहिनि, वटियूं वग़ैरह अची वियूं आहिनि। का शइ माना जेको प्लास्टिक जी आहे या चीनी जा था आहिनि उहे अची विया आहिनि, स्टील जा था आहिनि उहे अची विया आहिनि। हाणे माण्हू इन्हनि खे माना को लेखनि ई कोन था। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि मिट्टी जे थान खे इस्तेमालु कंदा हुआ ऐं असांखे बि घुर्जे इस्तेमालु कयूं त जीअं केतिरनि ई बीमारियुनि खां बची सघूं। कैमरामैन साईं बख्श खां गॾु मोतीराम, आवाज़ TV न्यूज़, नवाबाद।